अर ले तू खोद दे, मैं घाल दूंगी तोड़े तोड़े। ना ना पूजा, मेरे पे ना खुदै, मेरे तो हाथ में दर्द है। हाथ में दर्द? हाथ में के हो गया भाभी तेरै? देख, कान्ना पड़ रहा है, मन्नै तो तागा ही बंधवा रखा है काला। मतलब माँ? मतलब के होणा था? तुमने माटी खोदण खातर काल का ही दिन पाया के? स्यू माता के बाळक मार दिए तन्नै। माँ, इसका यो ही इलाज है के कोख का बदला कोख बंधवाणा? हाँ बेटा। तो माँ, मैं पूजा की जगह मैं कोख बंधवाऊंगा अपणी। भाभी। हाँ? मेरी सासू नाटगी थी, बोली तेरी छोटणी भाभी है ना, उसकी तो परछाई भी नहीं पड़नी चाहिए बाळक पे। चादर भी बिछा दी। हाँ माँ। कुछ ना, बस या चादर बिछाऊं थी। चलो, थारा भी काम होया ही रह है। और माँ? एक घर ना लाग रही सै के? और माँ। बढ़िया है, मैं तो न्याल हो रही हूँ कतई। मैं कहूँ ठीक सै ना, मैं धो लूँ। ठीक है भाभी, ठीक है। हाँ, ठीक है। तू बता। और बता भाभी तू। हाँ, ठीक सूं मैं। पहला मन्नै नू बता, हम तो सारे ठीक सां, तेरे ससुराल में सारे ठीक सैं ना? हाँ माँ, सारे ठीक सैं। तो एकदम तो कोई फोन भी कोनी करया तन्नै। माँ, बस नुए मिलण का जी कर गया था तो आगी। चल। मेरा ना जी घबराण लाग जा, कदे न कदे हार्ट अटैक तै मर जाऊंगी मैं। एकदम तै नू कोन्या भी कि मैं फोन करके बता दूं। माँ, तू किसी बात करे है, मर जांगे, मर जांगे, ये बात ना करया कर माँ मेरे आगे। बस ठीक सै। बटेऊ कोनी आया गेली? माँ, आड़े छोड़ गए थे, उन्नै वार हो थी, स्कूल की बस चलावै है ना। अच्छा। अच्छा। यो काम भी बढ़िया हो रहा है, स्कूल की बस चलावै और गाम में लाग रही सै एक बस तो। घर छोड़ दिया है। चलो फिर घर में तो आ जा रे। माँ, उन्नै वार हो थी, बताण लाग रही थी। चल कोई ना, फिर लेण आऊंगी जिद आ जाएंगे। चल, हाँ। चाय बना दे तेरे खातर। तम ना चाय पाणी बना ल्यो अर बैठ जाओ। मैं नू कहूँ थी, वो तेरी ताई कोनी के बाला? हाँ। उनका पोता हो रहा सै, अर उसके आज वो बेरा कोनी के एक प्रोग्राम सै, उड़ै जाऊँ, हो जाए तो बेरा लागेगा मन्नै। ठीक है, इतणै चाय पाणी पियो तो मैं भाई, हैं? माँ, पूजा क्या सोचेगी? नू कह देगी, मैं तो आई हूँ और माँ चाल पड़ी। तो माँ के उड़ै सारी उम्र रहेगी, आ जाएगी आधे पौणे घंटे में। चलो। जब दो दो भाभियां रही, माँ का के काम है? ठीक। कोई बात नहीं। चलो, चाय पानी पिए। आ जा पूजा। हाँ, जल्दी आ जी माँ। आ जा। चल, एक काम कर, चाय पाणी तो पाछै पियावांगे, पहले तेरी क्लास लागेगी। क्यां की क्लास लाओ भाभी, ये तो मन्नै पढ़ना छोड़ रखा है। पढ़ना फिर? नू बता, मेरे नणदे ठीक सैं? हाँ भाभी, सारे बढ़िया हैं। अच्छा, कद दाब के रखती हो? हाँ, उरे तो सारा कुणबा दाब के रखा करती, कदे बटेऊ, कभी कहंदी हो, देखिए। खा लिए भाभी, तमने भी खून। पहला भी इसी थी, तम तो इब भी इसी हो। तो तू के सोचे, माँ बदल गई? टले ना बात तै, बात तो बतानी पड़ेगी बटेऊ की। के बतानी पड़ेगी भाभी? किस तरह राखै तन्नै, नू तो बता दे। खुश राखै है कि नहीं? देख भाभी, मन्नै शर्म आवे। ओहो। ए देवी, धन्य हो आप तो, आपनै शर्म भी आ है। एक बात बता, भाभियां तै कौन लुकोया करे बात नै? भाभी तो सहेली बरगी हो है, और भाभियां तै तो बतानी चाहिए। नू बता भाभी, तू तेरी भाभी नै बताया करे? किसी बात करे तू? मेरी भाभी तो सारी पूछ ले है। फिर भाभी, तेरे पे बताई जांदी होगी, मेरे पे कोनी बताई जाया करे। क्यों? तेरे पे क्यां तै ना बताई जावे? और तू भी पूछ ले कुछ, मैं पूछण लाग रही। तो थमरै ही बूझण नै, मेरी के जरूरत है? ये तो बतांदी ही कोनी। भाभी, जमा दाऊ राखै है, बताण की बात तो या है। मैं जमा खुश हूँ उस घर में जाके। खुश है ना? चलो, अच्छी बात है। देख भाई, बात पूजा, हंसी मजाक तो होंदी रहा करे, बाकी जिस तरह इस घर में रही ना इज्जत है, इस तरह उस घर में रही, सबकी इज्जत तेरे हाथ में है। हाँ भाभी। और सासू ठीक है थारी? सब बढ़िया है। या ठीक है तो सासू आपे ठीक सै। हाँ। और जो या खराब होगी तो सासू तो अपने रंग दिखाए देगी फिर। और क्या भाभी। हाँ। अच्छा, नू बता, सेवा पाणी ठीक करे है ना सासू ससुरा की? हाँ भाभी, जमा ठीक करूँ सेवा पाणी तो। और सेवा पाणी नहीं करूँ, थारे धोरै फोन कोनी आ ले रे अक थारी छोरी किमे काम कोनी करती। इतना तो मामी नै भरोसा म्हारी छोरी है भाई। इतना तो सिखा रखा है। हाँ। और आपने तो के सिखा रखा, सिखा तो माँ नै रखा, माँ के अच्छे गुण सैं। चल कोई ना, ले मैं चाय बना दूँ। थम चाय बना लो और एक काम करो, थम चाय बना लो और मैं उनकी रोटी दे आऊँ, हैं? रोटी मैं दे आऊंगी। ना, थम घर का काम कर लो। भाभी, तम तो रोज जाओ, आज भाई की रोटी मैं दे के आऊंगी। ना, ना पूजा, तू किसी बात करण लाग रही? इब तो आई है, इब तू रोटी दे के आओगी? तेरे भाई और है ना, जीण ना देंगे हम हमने। भाभी, फिर के बात होगी? मन्ने भी घणे दिन हो गए अपने खेत खात देखे, वे भी दे के आऊंगी। ये तो कोनी माने पूजा, ये जाण दो। भाभी नै बेरा मेरा, मैं कोनी। चल, मैं चाय बना दी तेरे खातिर। हाँ, बस इब निकाल। ले, रागण खींचे। मन्नै तो खींच रखा है। राड़ नै कर नै सीधा। तो मैं सीधा हूँ। इसकै मैं बड़ जा। इसकै मैं कुकर बड़ूं? और? उल्टी बात करे यार। नुए बाड़ कोनी होंदी या। दाम कर। मन्नै तो सही करा के, मन्नै खींच के बांध भी दिया। पर तो और देखा गिनते। करड़े काम हो गए भाई। करड़े काम हो गए। मैं एकला कर जांदा तो तेरा सिर पा रहा है। भाई काम कर ले, फालतू बात ना करे। कर लिया। घाम भी होण लाग रहा है। ये भी इसकै मैं बड़ा कौन का? थोड़ा कर ले ना यार, आगन क्यों दुखी करे सै मन्ने भी? ये भरोटा तै डर लागे सै, अड़ै जाणै तो हीरो बण के आ गया। ओहो, देखे लाग रे भाई, और ये भी जमींदारा में जमा दुखी हो रहे हैं। कहनी पड़ेगी, जमींदारा छोड़ दियो, नौकरी कर लियो भाई। पूजा। पूजा। पूजा, खेत में। पूजा। भाई राम राम। राम राम। ठीक सै? हाँ, ठीक सूं भाई। ठीक सै पूजा। हाँ। राम राम। ठीक सूं भाई। मन्नै नू बता, तू खेत में आ रोटी लेके? कर दिया ना दिमाग खराब। राकेश, करें छितन के काम। भाई, छितन के काम के हो गए इसमें? अबे बेबे, तू आई सै, उन्हें शर्म कोनी आई जमा भी? आराम दे, तू खेत में भेज दी। चाय पानी पिया कि नहीं? हाँ भाई, चाय पानी रोटी खा के जद आई हूँ। तो फिर ये टिकड़े तन्ने लेके आने थे के? उनका के, मेहंदी लाग रही थी पायां के? भाभी और तो आण के कह थी, मैं नाटगी, मैं भाई और तै फेट लूंगी। 2 महीने हो गए भाई तारे तै फेटे। उन्हें की मेरा हो, देख ले। मेरे की बात कोनी। होए जा है, मेरा भी मन कोन लाग रहा तेरे बिना। अच्छा भाई। और? और मैं फोन करूँ जो थारा फोन भी बंद आवे, के सौदा है आड़ै? बेबे, कई बार रेंज कोन रह ना, इतन बेरा है, ये किते ये टावर लाग रहे, किते कोन लाग रहे, खेतां में रवां सारी हाण। खेत में पड़े रवां, मोबाइल म्हारा घर में पड़्या रहे। और के? कोई ल्यावां, जित वो बैटरी लो हो जा। सारे सिस्टम सै, तन्नै बेरा है। अरे भाई, मन्नै तो आज देखे तम जमींदारा में, तम तो जमा दुखी हो लिए। तम जमींदारा छोड़ के नौकरी कर लियो ना। बेबे। एक काम करे, सारे अगर नू करण लागे ना, नौकरी करण लागे, तो ये खेत के खावांगे? फिर? जमींदारा बिना किम्मे कोनी। हाँ भाई। और सारे नौकरी कोन करया करते। और जमींदारा में स्वाद आ रहा है। अरे फिर बेबे, अपना तो शुरू तै जमींदार है, बाबू सै, बाबू ने पढ़ा दिए, लिखा दिए, ब्याह दिए, थ्या दिए, क्यां तै? जमींदारा ही कर करके ने ब्याहे, हाँ। हाँ भाई। ठीक। और पढ़ाई के नौकरी खातर थोड़ी हो है। बेबे, ज्ञान खातर हो है। ज्ञान होना चाहिए, वो हम सही। सही कहो भाई। हैं? बता, नू बता बेबे, जीजा भी आया है? ना भाई, वे तो मन्ने छोड़ के चले गए थे। वो यो बटेऊ ना, मैं देख ले, फिर तू बीच में बोलेगी छोरी, मैं देख लूं ना, भूंडी भूंडी सुनाऊंगा। ठीक सै भाई, सुना दियो, थारा जीजा साला की बात मैं के कह सकूं? हाँ, इनका हम भी है ना, तने कति घर का के छोड़ के घर ना उल्टे आवांगे म्हारे। पानी भी कोनी पीवां। पानी भी नहीं पीवां। ठीक है। कह दिए उसने। वो लगानी पड़ेगी घंटी उसकी भी। कह देंगे। चलो रोटी खा लो भाई। हाँ, जाओ। छोरी दुखी करी सै। ना भाई, मैं दुखी न के, अपना खेत देख लिए जाऊं। अच्छा। ले भाई, बैठ जाओ। बैठ राकेश। भरूट भी, ए पूजा यार, तो भरूट भी कसूते हैं। ले भाई, आलू के परोठे खा ले भाभी ने आज। अच्छा। हाँ। ये गांठ सी फोड़ते हैं इनकी, आलू परांठे की तो। ठीक सै। खा ले। भाई, एक मन्ने भी दे दिए, मैं खा तो आई थी, फिर जी कोनी भरया। खा ले बेबे, खा ले ना। खा ले। इसी क्यों? कोन्या थक गए सैं सारे। हाँ बेटा। दादी, 10 रुपये दे दे, चीज खा के आऊंगा। 10 रुपये? बेटा, मेरे धोरै तो 2 का सिक्का है। दादी, 2 कोन लूं, 10 लूंगा मैं। हम बे, 10 का के करेगा? चीज खाणे हैं, नए कुरकुरे आए हैं 10 का। हे बेटा, तन्ने बेरा सै, हम तो मेले में जाते ना, तो 2 रुपया लेके चले जाया करदे। अर आजकल तन्ने शुक्र 10 की तो कोई है, 50 तै घाट बालक बात भी कोन्या करे। अर नू बता, चीज खाण में रहेगा, स्कूल कोन्या जाणा? अरे, तुम तो मन्ने स्कूल में भेज दो, बेरा कोनी के दिवाली की छुट्टी पड़ रही सै। हे भगवान, कितना बोलै सै, अपने बाप ते भी दो चंदे चढ़ दे सै तू। चीज खाणी सै, चीज खाणी। दांत दिखाइए तेरे, ये कुरकुरे चॉकलेट खा खा के देख, दांत सारे गल गए तेरे। फिर नू कहेगा, मेरा जाड़ दुखे है, दांत दुखे है, हैं? एकदम का अंधेरा हो गया, फिर 10 रुपये भी लिकाड़ोगे। हाय। आज बेटा मैं दूंगी तो 10 को, हाँ? ए, इसने 20 का ही दे दिए। ले बता, बालकां का भी को बेरा ने, 10 द्यो। पहला जमाने में 2 रुपये में काम चल जाया करता, पर टाइम भी सही बात है, कौन सा दौर चल रहा है। ए ज्योति, भारती, ए कित सो? हाँ माँ। ए बेटा, नू कहूँ थी, वो के नाम ले रहे, सावित्री के धोरै जाके आऊँ सूं मैं। के माँ, तू भी कदे किसे, कदे किसे चली जा है, घर में रह कर थोड़ी बहुत देर। तो बेटा, तुम काम तो मन्ने किमे करण दियो कोन्या। अरे मेरा घर नू बैठी का जी कोन्या लागता ना, सारी उम्र तन्ने बेरा काम ए करया है, थारा आया पाछे तम बैठे ही रखो खाट पे मन्ने। तो मैं नू कोनी कहनी, थम काम कर लो, बैठ जाया करो। नू कोने बैठा रह जाता मेरे तै। सावित्री धोरै जाएंगी, उड़ै सारी लुगाइयां इकट्ठी हो जाएंगी, बढ़िया ताऊ बतलावांगी। इब नू ना कहिए चुगली पिटोगी सारी इकट्ठी होके। ना, नू कोनी कहना, तो मेरी माँ का बेरा मन्ने। बस फिर, इब जाऊं, म्हारी बा आ जाएंगी मैं थोड़ी देर में ही, घणी वार कोने लगाऊं मैं, इतने तम रोटी राटी बना लियो, हैं? ठीक सै माँ। हाँ। क्या हो गया माँ? किस जाण की बात कर रही है? ए किम्मे कोन्या, बे सारी लुगाई उड़ै इकट्ठी हो जा है, सावित्री है, सारी जितनी भी है लुगाई, लुगाइयां हम। तू पहला तो नू था, पाणी पूणी ने जाया करती, उड़ै मिल लिया करती। इब सारियां का बहुआं आ रही है, घर तै निकलण का टाइम ही कोन्या मिलता, सारे दिन घर में बैठी रहो, या पोता ने खिलाओ, या खाटड़ी तोड़ो, यो काम होंदा कोन्या। फिर माँ, फिर बतला आई ये, ये तो मैं आ रही हूँ, मेरे गेल बतला लेना है। ए बेटा, तेरे गेल भी तो बतलाने लाग रही हूँ, नू बता के बतलाऊं? अर तेरे भाभियां सै, उन तै बतला लिया कर। माँ, भाभी म अर माँ में फर्क होवै है। ले बता, के बतलावेगी, बता मन्ने। हाँ, इब कह दी तो बतला ले। तो माँ पूछ्या करे बेटी पै अक बेटी तन्ने सासरे में सुख सै अक दुख सै, तू तो किमे पूछदी कोनी। एक बात बताऊं तन्ने, माँ है ना, बेटी का रंग रूप देख के अर बातां ते बेरा पाड़ लिया है भी बेटी ससुराल में सुखी है कि दुखी है। जे इसी किमे बात होंदी ना, मैं आपे पूछ लेंदी। जिब मन्ने नू बेरा है, मेरी बेटी ने इतना सा भी दुख कोन्या उड़ै, तो मैं क्यां खातर पूछूं? नू फालतू के सवाल जवाब करने ही क्यों? ठीक सै माँ, जाएगी। हाँ। कोई जीत्या कदे? मेरा बाबू ही कोन जीत्या, माँ तो कड़े तै जीतांगे। बस फिर तन्ने बेरा तो सै। फिर एक तू ही बता मन्ने, सारा दिन के खाटड़ी पे पड़्या जा है? ना माँ, ठीक कहो या बात। तन्ने गेली चालना है तो चाल। मन्ने भी ले चालेगी के? अगर तेरा जी करे तो। ना माँ, मैं किते कोन जांदी, मैं तो मेरी भाभी भारती धोरै बैठूंगी, उसकी बातां में ज्ञान आवै मन्ने तो। बेरा ना भी सारे घर क्यां का के हो रहा सै, तै भी उस मेरे पोते आली ढाल लाग रही है। वो भी नू कह है चाची धोरै रहूंगा, अर तू भी नू कह है भारती भाभी धोरै बतलाऊंगी, उसकी बातां में ज्ञान आवै है। तम ज्ञान ल्यो, म्हारै तो देखी जाएगी। ले, अर तन्ने बातां में लगा ली मेरे ताई, अर वे सारी बाट देखदी पाऊंगी। जा आऊं मैं उन धोरै। ठीक सै माँ, जा। हाँ, थारी बातां कोनी सामड़ै। अर तेरी भाभी दे राखी तेरे ताई बातां करण नै, उससे बतला लिए। ठीक सै माँ। के कर रहा बेटा, जाके नै उठै? तेरी पढ़ाई है ना, हैं? और उठै 2 दिन लगेंगे। मैं तो जाऊंगा। क्यों जिद कराई देस बेटा? वो तेरी मम्मी है ना? अरे मम्मी रही, बुआ जी रही। कौन क्यां की जिद करण लग रहा है? चाचा देखिए। के? चाचा चाची लेके ही कोन जांदे अपना गांव। नू बता। अपनो गांव देख लो कितना बड़ा हो गया, हैं? तेरे मामा का है। ले जा छोरे ने, के हो गया? थने पढ़ाई कोन दिखे इसकी? 2 दिन लग जाएंगे। इससे अच्छा तो मैं उरे ला ल्यो, चाचा ने भेज दियो उठे। हाँ भाई, चाचा ने भेज देंगे, है ना? मन्ने कौन पूछेगा यार, परमट तो यो उठे जाने का। हैं? बता, तेरे खातर चीज लांगे उरे, हैं? उरे रह मेरे बेटा। और कई दिन खातर थोड़ी जाऊं, 2 दिन खातर जाऊं बस। इसका जी लागे है, ले जा। इसा यो कलेक्टर बनेगा, 2 दिन स्कूल में नहीं जाएगा तो किम्मे कोन बिगड़ता। चलेगा? मन करे। मन करे है इसका। ठीक है, चल, ले तो नए कपड़े पहन ली हैं, मम्मी तो कह ली तेरी तो, हैं? अब चाची के जाऊं मैं। और मेरी बात सुन ले, 2 दिन में आ लिए। 2 दिन में आ जाऊंगी। हाँ, तेरे बहाने मैंने कई बार सुन लिए। के बहाने सुन लिए? कि आज बोले उसने रोक ली, आज तो बोले मेरी भाण आ गई थी, आज मेरी मौसी की छोरी आ गई थी, वहां तो बोले डट जा। लो बताओ, कई कई दिन में जाया जा है। तो बातचीत तो करांगे, भाण मिलेंगे कई कई दिन में। मन्ने कहा मेरा 1-2 दिन अपना डट के, 2 दिन का नाम लिया, 2 दिन में आ लिए। ठीक है, 2 बहाना नहीं, हाँ, बहाना नहीं सुनूंगा मैं। ठीक सै तो। ठीक सै। हाँ, जा, ओले तैयार कर ले। है? तेरे मम्मी तो पूछी सै कि नहीं? पूछ ली मैं। चल, मैं कह दूंगा तेरी मम्मी, चल। पागल। अरे ले जी छोरा ने। हाँ, ठीक सै। ओ, इन भाभियां का भी के कर ले, कुआड़ भी खुले छोड़ राखे हैं। यो क्या हाल कर राख्या है? भाभी! हाँ पूजा। उरा आइए एक बार। हाँ, के कहो? उसने और बुला दे, दूसरी भाभी ने और। के हो गया? क्यां तै रुक्कम रुक्का हो रही सै? भाभी, उन तो हमने दिखदा कोनी। देखिए आंगन का हाल है। इसने लीप भी दिया करो कोई। आंगन का हाल के है? ठीक सै आंगन तो। हाँ भाभी, जमा ठीक सै, देख के सुथरा लीप राख्या। शर्म तो कोनी आंदी होगी थोड़ी बहुत? के बात होगी तो? के बोलन लाग रही है? बोलन ठीक लाग रही हूँ भाभी, मैं ताळ दिन लिप्या करदी इसने, अर मेरे जाए पाछे लिपेड़ा है कोनी। तो पूजा, हमने नू तो कोनी बेरा अक कित तै माटी ल्याणी है। माटी तो आड़सी जोड़ सै, माँ पे पूछ लियो और माटी की तो। माँ नाटगे न बोले, इतना का आंगन खातर के तसला ठा के भाजोगी तम? वो भी अपना तो सारा पक्का सै। माँ मन्ने भी नाट्या करदी, अक क्यों माटी ल्यांदी हांडै तू, क्यों लीपदी हांडै? मैं फेर भी कोन मान्या करदी। मेरे साथ ना गला जाया कर, माटी के से भारे भारे तसले ल्याया करदी। और मैं कट्ठी भी कर गई थी, वा क्यां के लाई फिर माँ ने माटी? मन्ने के बेरा। पड़ोस आली ले गई होंगी इसी, माँ नू कह देगी, ले जा बेबे, म्हारे भी लिपण आली तो गई है। और चलो, इब आप ही ले आवांगे माटी। पूजा, मैं चाल पड़ूं थारे गेल। हाँ, चाल पड़ो ना। भाभी, दोनों चाल पड़ो। तू रहण दे। तो? तू है ना, घर का काम कर ले, इतना मैं माटी लेके आवां, हम ले आवांगे। हाँ, यो भी ठीक सै, पाछे फिर काम कोन बणा, इतनी दूर तै माटी लेण जावां। ठीक है। ठीक सै भाभी, तम काम जा, तू काम कर ले घर का। ठीक। आए पाछे काम नहीं बणा भाभी, देख। ना, कोई ना, मैं कर लूंगी। चलो, आजा भाभी। देखिए, तसले भी फोड़ दिए तमने तो। एक बात बता, इस रापड़ी तै इतनी चिकनी माटी खुदेगी? भाभी, तने कदे खोदेड़ी तो सै कोनी, तने बेरा हो, इस ते खुद्या कर माटी। और दे, यो जोड़ आ गया, इसमें तो ले जाया करा। इतना डूंगा? इतनी डूंगा भाभी, इतनी चौक क्यों रही है? मैं छोटी लागी थी इस जोड़ में तो माटी ले जाने। नू तो देख कितना डूंगा है, इसमें बड़े के कुकर, कोई रास्ता भी कोनी। आजा भाभी, मैं बताऊं तने रास्ता। अड़ को बड़या करदे जब तो। ले, उरे ते तो आगी मैं आराम आराम ते। माटी है ना? हाँ भाभी। के? यार, किसी माटी दिखा तने? किते ना उरे तो चिकनी। नून है, देख, तन्ने खोदेड़ी सै कोनी, तन्ने के बेरा किसी हो माटी। ले मन्ने दे आ। ले। आजा, आजा भाभी। आड़ै सी खोदांगे, देख आली दिखे। अरे ले तू खोद दे, मैं घाल दूंगी थोड़ा थोड़ा। ना, ना पूजा, मेरे पे ना खुदै, मेरे तो हाथ में दर्द है। हाथ में दर्द? हाथ में के हो गया भाभी तेरा? देख, कान्ना पड़ रहा है, मन्ने तो तागा ही बंधवा रखा है काला। हे भगवान, या खोदनी भी मन्ने पड़ेगी के? तो तन्ने तो फिर भी बेरा है ना खोदण का, मन्ने तो ना बेरा, म्हारा घरां तो कोई ल्याए भी ना। फिर भाभी, करेगी जब सीखेगी। कोई ना, आगे सीख लूंगी मैं, इब तू खोद ले, इब तू आ रही है ना। मन्ने बेरा, इब तन्ने ननद भारी काम करण ने। देख, सुथरी माटी है, आंगण जमा बढ़िया हो जाएगा अपना। दे नू खोद्या कर, देख। दोफारी मारनी थी तन्ने, वा दी मार। चाले और भाभी, एक तो थारा घर सुधार और ऊपर तो मन्ने ये, रहण दे तू। पूजा, आड़े तो देख, जी जनावर भी बहुत सै। अरे माटी में इतने कीड़े क्यां तो होया करे हैं? के बेरा भाभी इस बात का तो मन्ने भी। मैं तो छोटी थी जद भी नुए ले जाया करती, देख, इसी बढ़िया बढ़िया माटी देख। खोद ले। ए गलगी के? गलगी भाभी, चाल ठा ले। और ले, तू थोड़ी ठा, थोड़ी ठा ले। इसमें बोझ लाग्या को मन्ने बेरा है, ये मन्ने मंगा के ले जा। कोई ना, या छोड़ के ना फिर तू या भी ले जी। दे नू भी कोनी हाथ लुआ दे। मैं पे ना लुआ जांदा, या मैं मेरी आली चाल पड़ूंगी, वा बहुत अच्छा, आ जाए साइड। चल। माँ! क्या हो गया? पूजा, क्या हो गया बेटा? हाँ? क्या हो गया, बोल। माँ। हाँ। मन्ने ना एक लुगाई दिखा है। लुगाई दिखा है? अर वा लुगाई मन्ने नू कह है, मैं तेरी कोख बांधूंगी। अर नू कह है, तन्ने मेरे बालक मार दिए। माँ, मन्ने किसके बालक मारे हैं, माँ? चुप हो बेटा तू। देख, माँ। अरे, नू के कोई सपना देख लिया होगा कि मैं कोन्या। माँ। बेटा, एक तो रोना बंद कर पहला। देख, नू कोई डरावना सपना देख लिया होगा तन्ने। माँ, बार बार मैं के सपना क्यूकर आवां मन्ने? ए बेटा, जो आपां दिन में सोच के सोवां ना, वही रह जाए दिमाग में। क्या हो गया? क्यों गए? ए बेटा, किमे कोन्या, कोई सपना देख लिया, डर गई। ना भाई, मन्ने बार बार में एक सपना आवे है, अर मन्ने कोई लुगाई दिखे है, अर वा लुगाई नू कहवे, मैं तेरी कोख बांध दूंगी। हाँ, नू थोड़ी हो सकता बावली, ऐसा कुछ कोन्या। ए बावली, कौन लुगाई दिखा दी तन्ने? कोई दिन में बातचीत कर ली होगी। हाँ। ना भाई, मन्ने इसी किसे गैल कोई बात कोन करी, जिसा मन्ने सुपना दिखण लाग रहा है। ये तो कोई फिल्म फाल्म देख ली होगी बावली। कोई दिन की बात याद आ गई होगी, कोई कई बार ना तुमने दिन में कोई बात कर ली होगी, आ गई होगी दिमाग में, है बावली? ए बेटा, इसा किमे कोन्या, अर सपने, वाए बात है, सपने सारा ना आ जाए। देख, मैं भी सुती थी, मैं भी डर गई। बात। बस, चिंता ना कर, हम रहे तेरे गेले। रो ना पहले तो। थोड़ा पानी लेके दे। ये सपने तो सपने हो बेटे। अर भाई, मन्ने बार बार में वा लुगाई एक ए बात कहवे है, अक तन्ने मेरे बालक मार दिए। मन्ने किसके बालक मारे भाई? तन्ने किसे बालक कोन मारे ने? हाँ, फिर? तन्ने कोन मारे ने? फिर? हाँ, बस। पकड़ा। दे पानी। पानी दे। ले पानी पी। आराम ते, आराम ते, आराम ते, आराम ते पी ले। ए किमे कोन्या, तेरे धोरे रही तेरी माँ। माँ, मैं कोन सोऊं, मन्ने वा लुगाई फेर दिखेगी। किमे कोन दिखा, तू मेरे धोरे, मेरे गैल सो जिए। जा रे भाई, सवेरे बात करांगे इस भाई, भैया तो तन्ने बेरा है, डर गई जो डर गई, बालक सै, किमे बात कोन्या। जाओ, सो जाओ तम। हाँ, मेरे धोरे सुवा दूंगी। ना, बुखार, ए, नू इसे झुंझल आ जाए है। दिन की बात है, मांगी होगी। तू तेरा भूल गया, कितना डरया करता बचपन में। चलो, कोई ना। हाँ। चल, सो जा। हम तो सारे डर गए थे, पर क्या होगा छोरी का? वो बात हो जाए तो बता दियो माँ। हाँ, कोई बात कोनी। ठीक है। ठीक है भाभी, तम आराम कर लियो। जीतू भाई, चल सो जा। क्यों तड़के सुबह टिंडे भी तो तोड़ने हैं यार। चल भाई। और? और क्या? पूजा। हाँ माँ। उरा बेटा। ये रात तक मैं पूछण कोनी आई, पूछ लो इसका। ढंग ते बैठ बेटा, ऊपर ना आराम ते। हाँ माँ। देख, ये बता मन्ने, के पहला तू बता, चाय पाणी पी ली? हाँ, पी ली माँ। अच्छा, ये बता मन्ने, रात ने के देख लिया था ऐसा जो इतनी डर गई थी? देख, रात तो वार हो रही थी और तेरे भाई और भी डर गए, तो मन्ने किमे आगे बात पूछी कोन्या। ये मन्ने दाव ना, आराम ते बता, जो जो तेरे गेल सपने में तन्ने दिख्या। माँ, रात ने सुपना में मन्ने एक लुगाई दिखी थी, अर वा नू कह थी, मैं तेरी कोख, तन्ने बालक मार दिए, कोख बांधूंगी? हाँ माँ, मन्ने किसके बालक मार दिए? अच्छा, नू बता, कल दिन में कोई इसी बात करी थी के तमने भूतां बातां की हो और कोई किमे देख्या हो, फोन फान में नाटक नूटक देख लिया हो? ना माँ, इसी तो कोई बात ही कोन करी कल। अच्छा, तन्ने तो कोन बेरा होगा, उसने पूछूं ज्योति ने। ज्योति! भाभी और ने पूछ ले। के पूछे? यो टोप धर तू एक बारी, पाछे मांज मुंज लिए इसने। मन्ने नू बता, कल तमने के करया था? कोई इसी बिसी बात करी थी के? कोई भूतां बातां की हो, किमे नाटक नूटक देख्या हो? ये आजकल घणे आंदे रहे हैं इनमें, टीवी टावियां में। ना माँ, इसी तो कोई बात कोन थी, ना ऐसा कोई नाटक देख्या था। के बात होगी? के काम करया था तमने इसा काल जो इसके दिमाग में ही रहगी? हैं? काम काल, माँ, काल और तो कोई ऐसा काम कोन करा, बस माटी लेण तो गए थे। माटी लेण गई थी? अरे तेरी शर्म भाजगी के? ये तो बालक थी, तन्ने तो ज्ञान था सारी बातां का। तो माँ इतनी छोह में क्यां तै आण लाग रही है? या धक्का करके लेके गई जिद मैं गई, और मन्ने माटी मुटी कोनी खोदी, खोदी तो इसे ने थी। कल तमने बेरा कोन था, ओही माता का व्रत था कल। माँ, मेरे तो दिमाग ते लिकड़ गई। और या एक कहवै थी, बोले आंगण फूट रहा है। फिर भाभी, मन्ने के बेरा था कल ओही माता का व्रत था। तमने किसे ने किमे कोनी बेरा, बेरा तो मन्ने लाग गया इब सारा किमे, के था अर के नहीं, क्यां के तू ये सपने देखण लाग रही है। मतलब माँ? मतलब के होणा था? तुमने माटी खोदण खातर कल का दिन पाया के, स्यू माता के बालक मार दिए तन्ने, अर वा ए सपने में आई थी, अर वा ए कोख मांगण लाग रही है। के करया तन्ने यो? मन्ने स्यू माता बालक मार दिए। इसका मतलब माँ, मैं माँ कोन बण सकती? तन्ने अपणे हाथां यो काम करया सै, तन्ने पैरां पे कुल्हाड़ी मार ली। अरे कम से कम किसे ने पूछ लेंदी, मेरी बाट देख लेंदी, तन्ने जरूरी जाणा था के उड़ै? भाभी, तू बता, मैं माँ कोन बण सकती के? पूजा, मैं के बताऊं इब? इब दे दे उसने अपणी कोख, वा कोन्या होण दे बालक इब तेरे। अर तन्ने बेरा है कितनी मान्यता है इस व्रत की, तमने याद ए कोन्या रही। और कम से कम तू तो देख लेंदी, तन्ने तो याद रखणा चाहिए था। तो माँ, मन्ने के बेरा था? माँ, जब मेरे बालक ही नहीं होंगे तो मेरे ससुराले मन्ने कौन रखेगा? और बालक बिना लुगाई का के वजूद हो माँ? इसका कोई इलाज तो होगा माँ? बेटा, नू तो इसका कोई इलाज कोन्या, पर पुराणे बूढ़े बुजुर्ग नू कह्या करते कि जे मान लो इसी किमे बात बण जे ना, तो तेरी जगह अगर कोई और अपणी कोख दे देगा ना, तो तेरी कोख कोनी बंधे ना, अगले की बंध जेगी। पर आज के टाइम में ऐसा कोई कोन्या जो अपणी कोख दे दे। भाभी, तू अपणी कोख मन्ने दे सके के? ना, ना पूजा, तू किसी बात करण लाग रही, बावली हो रही के? भाभी, तेरे तो फिर भी बालक हो रहे हैं और मेरे तो इबे किमे भी कोनी आस न औलाद। तो फिर मेरे बालक हो रहे तो एक ही तो छोरा मेरे पे है, और तू के चाहवै है, तेरी खातर मैं अपनी कोख बंधवा लूं? ना, ना। फिर भाभी, मेरे भाई का नाम तो चल रहा है। तो फिर? पूजा, देख बेटा, नू है ना, कितना किम्मे भी हो, पर कोई लुगाई इसी कोन्या कि जो अपनी कोख बंधवा ले, वा भी किसी और खातर, चाहे उसके 10 बालक हो, पर वा नू कदे कोन्या चाहवे कि मेरी कोख बंध जे। आई समझ में तेरे? माँ, मेरी खुद की भाभी मन्ने कोख कोन दे सकदी, दूसरा कौन देगा? कोई इसमें भाभी और माँ कुछ नहीं कर सकती पूजा, ठीक सै? बस बेटा, यो तो जो लेख लिख राखे सै ना, ये तो भुगतने पड़ेंगे बेटा। माँ, इसका यो ही इलाज है कि कोख का बदला कोख बंधवाना? हाँ बेटा। तो माँ, मैं पूजा की जगह मैं कोख बंधवाऊंगा अपनी। बावली हो रही सै के तू? किसी बात करण लाग रही सै? माँ, मेरा पूजा का दर्द देखा कोन जांदा। ए, पूजा का दर्द देख्या कोन जा, तू अपणे कानी भी तो देख, तेरे कौन से पहला बालक हो रहे सै? माँ, अपना ही तो सै यार, यो और किसे का है? यो भी मेरा ही बेटा है। भारती, जे तेरे बरगी भाभी हो ना, तो इस दुनिया में कोई भी नणद दुखी ना पावे। जो विधाता के लेख सै ना, उन्हें कोई कोना बदल सकदा ना। बेरा कोना। भाभी। के रंग दिखाओगा? देख ले माँ, दोनों भाभियां में फर्क। उस भाभी कै बाळक थे, फेर भी उसने अपणी कोख कोन दी, अर इस भाभी कै देख ले, बाळक भी कोन थे, फेर भी इसने अपणी कोख दी। भाभी, तेरा यो एहसान जिंदगी भर नी भूलूंगी मैं। पूजा, किसी बात करण लाग रहे हो? थम तो मेरी बाळकां जिसी सो। भाई भी ना खुशी खुशी रहो, अर घबराने की तमने जरूरत कोनी। ठीक है भाभी। कर लो। देख, इस तरह बाड़ रखे जणो इनका बाप का खेत सै ना। थमने थोड़ी बहुत शर्म आवे सै, कोनी आंदी? क्यां की शर्म आवे? हाँ। क्या कर दिया हमने? शर्म तो क्यां ना आवै थी, इज्जत तार के रखी। ये बेड़ क्यां तै बाड़ रखी सै म्हारे खेत में? बाड़ी हमने खेत में। किस तै पूछी सै? राकेश तै। इस राकेश ने तो जान दुखी कर रखे। कित सै वो राकेश? हमने के बेरा कित जा रहा है? हाँ, मतलब थमने पूछ ली, खेत में बाड़ ली भेड़ बकरी। फिर मैंने पूछी तो कोन बाड़ी, काट को बाड़ी। तो फिर इन्हें काढ ले बे। काढ दे फिर। के बात होगी, के बात होगी, क्यों किलकम किलका हो रही है? भाई, ये बहुत ना, एक बात बता, राकेश ए करी जागा सारा किमे, तू के अपनी अरे तो फिर मैं काम लाग रहा था उड़ै, ये सीटी बज रही थी। इन सीटियां ने संभालता रहिए, इस खेत ने नाश करवाण लाग रहा, वो कोन दिखता के तने? के बात होगी? भगवान, मतलब आदमी ने नू भी ना बेरा के बात होगी के नहीं। आँखां ने खोल के देख ले, कितनी भेड़ बाड़ रखी सै इस खेत में। अरे तो के छोड़ रखा है अभी, किमे चुगना था, चुग लिया आपने, चार पांच टिंडे बच रहे होंगे। हाँ, चार पांच टिंडे बच रहे सै, नाश करवा दियो जमा। के हो गया भाभी? के हो गया राकेश, बेरा है तन्ने? भाभी ने आके पूछा जणो क्यां बात का बेरा ए कोनी। तू कदे कदे खेत में, उस दिन भी तू बुलडोजर की ढाल सिर पर चढ़ दिया म्हारे। तेरा कहने का मतलब के सै? मतलब भी म्हारे तै पूछे है, क्या है तेरे बड़बड़ करने तो फिर क्यां तै बाड़े इस खेत में, और कपास कोनी खिला है के? इसमें के सै? ना, इसमें तो किमे कोनी, नाश कर दो सारा। क्यां का ये सीटी चुन रखी ना, इन्ने भी चरा दो। अरे या तो घर की मुखिया होगी भाई। हाँ, तो मुखिया तो सूं ए। तेरे तै बूझी थी के उनने? अरे इसमें के सै? बूझी होगी जिते कही सै अगले ने। तो बूझ के बड़े हैं, नू ए बढ़ के गए। तेरा तो 104 पे है ना यो पारा, सारी हाण चढ़्या रहे, अर तू माने कोनी। मेरे तै ना कहवे बेफालतू कुछ भी। भाभी तू घर ने रहा कर, ठीक है? क्यों? तू खेत में रहा कर, हम घर ने रह लेंगे। हाँ, इब या ड्यूटी और ले लूं मैं, घर का भी करूं, खेत का भी करूं। तू नू बता, म्हारे खातर टुकड़े ले आई, के लड़न आई सै? लड़न आई है, टुकड़े क्यां के हैं? वो ल्या के धर रखे सै, खा लियो अपने, मैं चाली। पहले खुआ दे है। अरे आजा। पाछे टुकड़े खाओ, पहले जूत खाओ। दादी, मैं असल में डेरे कोनी। रे बेटा, डेरे खातर थोड़ी टोहण लाग रही सूं, मैं तो नू ए हाथ मारूं हूँ सिर में। अर के बेरा बाळकां धोरे जा है स्कूल में, बेरा नी किसके डेरे पा जे, एक आधा चढ़ जे सिर में, अर घणे हो जे फेर। दादी, मैं इसे बाळकां गेली कोनी बैठा करूँ। हाँ, हाँ, हाँ। पूजा, हाँ माँ। के बात बेटा, बैग तैयार करके? जाऊँ माँ मैं। जाओ सै? हाँ, मेरे सासू का फोन आ लिया, नू बोली बेटी घणे दिन हो गए, जाए अर इब आ जा। अच्छा है, हमने तो नू लागे है जाने काल आई थी। हाँ देख, जे तेरे सासू का फोन आया है ना, फिर तो चली जा, कोई बात कोन्या ने। अर जे किमे और सोच दी हो, किमे और दिमाग में चाले, तो वा बात रहण दिए। ना माँ, इसी कोई बात कोनी। माँ, मैं तो कहूँ थी कुछ दिन और रह जावे, म्हारा भी जी लाग रहा था। बेटा, जी तो लाग रहा था, पर तन्ने बेरा है, 10-15 दिन तो हो गए इसने आए ने। अर उसकी सासू तो बेचारी तै के काम बणे सै, बूढ़े हाड हो रहे हैं उसके। और बीमार सी रह हवा। हाँ। भाभी, ध्यान रखियो तम थारा, ठीक है? हाँ। बेटे, वो आओगा के? के जीतू ने कहूँ? ना माँ, भाई ने घाल दे, उन्हें टेम कोनी, मैंने करया था फोन। चलो ले, कड़ै भीतर सै वो। जीतू! ओ जीतू! उरै आ बेटा। ध्यान रखिए तेरा, ठीक है? यो तो अपणा सारयां का ध्यान राख ले, इसा हो रहा बडेरा। के जूं होगी के इसके? ना। नहीं। नू कहूँ थी, जा बेबे ने छोड़ आ, बटे उन्हें टाइम कोनी थोड़ा। एक दो दिन और रुक जा रे माँ, आई हुई। किसी बात करण लाग रहा है, 10-15 दिन हो गए और इसकी सासू का फोन आ गया। अच्छा। और हाँ। भाई, कितने दिन रुक जाओ, जी कोनी भरया करै, नू करता है। हाँ। वो तेरे दिन रुक। समझदार हो रही थारी बाण। चलो, ले उरा, सिर पुचकार दे मेरी बेटी का। ठीक है। तेरी सासू ने राम राम दिए, ठीक सै ना? जी करे ना, सीधे चक्कर मार जियो, हैं? ठीक है भाभी, या के कहने की बात है, अपना ही घर। ठीक है भाभी, चलो। हाँ, ठीक है। ध्यान रखियो। चल भाई। ये छोरा एक मिनट नहीं रहंदा मेरे धोरे, इसने बेरा नहीं सकी एक बार। जीजी। बाहर आ। हाँ। ना, के करे था इसके धोरे? मोबाइल देखूं था। मोबाइल देखा था? अपने धोरे मोबाइल कोनी। अरे यो के है? के करण लाग रही जीजी थम ये बाळक गेल? अच्छा, मैं के करण लाग रही? यो मेरा छोरा है, या मत भूले। खुद का तो नाश करे बैठी, मेरा और करेगी। तू चाहे कि जिंदा जागदा ने इसका भी किमे हो जावे? बोलेगी भी किमे? जी, तुम किसी बात करण लाग रहे हो? यो के दूसरा है? यो भी तो मेरा बेटा होगा। तेरा बेटा? तेरा बेटा ना है यो, मेरा बेटा है। मन्ने पेट पाट के जाम रख्या है। थारे के होग्या जीजी, पहले तम इसी बात कोन्या करा करते। पहले कोन्या करा करती, पर ईब करण लागी, ईब डर है मन्ने। माँ हूँ एक छोरे की मैं। मैं ना चाहती कि तेरी वजह तै मेरे छोरे के किमे होवे। अर तू कान खोल के सुण ले, जे दोबारा इसके धोरै पाग्या ना, तो ऐसे मारूंगी तेरे जचा जचा के ने। के हो गया? क्यों धमकाण लाग रही छोरे ने? हैं? माँ, मेरी जीजी के आज के हो रहा है? के हो गया? माँ, इसने ना शुद्ध हिंदी में समझा दे कि मेरे छोरे तै 100 कोस दूर रहवेगी। तेरा छोरा? हाँ। इसका किमे लागदा कोन्या? ना, इसका ना लागदा किमे। अगर इसका लागे है ना तो या सोच लेवे पहले। बावली बात ना करे ने। तन्ने बेरा है ना, जितना तेरे धोरै कोन्या रहता, इतना इसके धोरै रह। हाँ, तो वही तो बात है ना माँ, बेरा नहीं इसा के घोल के प्या रख्या इसने। तो यो तो बचपन तै इसने रख्या है, अपने हाथ तै खिलाया है और जोड़ कर दिया। अरे, इब तेरे कौन सी बिजली पड़गी? तो मन्ने तो वो कोन्या मिलण देती ना या, 24 घंटे आप रही जा आसे पासे इसके। तो किसी बावली बावली बात करे है? माँ, मैं बावली स्याणी ठीक सूं, इसने समझा दिए। के समझा दे? और तू उरै नै रह, के देखण लाग रहा उसकां नै घूर घूर के? के छोरे नै धमका, मैं तेरे धरूंगी दो रपटे की। क्यों बर माँ, तू चाहवे कि इसके भी किमे हो जावे? के तो हो जाएगा किमे? तो फिर ये आपका तो खोए बैठी है, अपनी कोख नै तो दे बैठी की। दिमाग ना खराब करे, इसने किमे भलाई का ही काम करया होगा, आई समझ में? हाँ। तेरे तो होंदे सोंदे भी तू नाटगी थी, जब इसने किमे कदम उठा लिया तो तू आज इसने न्यू ताने मारेगी। बस यो है काम। बेअक्ली, कम से कम बोलण तै पहले न्यू तो देख ले, के बोलण लाग रही, किसने बोलण लाग रही। सही बोलण लाग रही माँ, इन्हें जोगी है वा। कड़े इन्हें जोगी कोन्या। कड़े इन्हें जोगी। देख, उसने कितना बड़ा त्याग करया है, वो कोन्या दिखता। बस, रहण दे माँ, तन्ने दिखा त्याग। बेरा ना कौन सी पट्टी पड़ रही सै, पकड़िए और खुआ दिए इसते। मन्ने क्या देवे सै, गिट लेगी आपे। चल तू भीतर। बेरा ना भी के पट्टी पड़ रही सै आज या, के हो गया इसके? किसे के बहकावे में आगी तो बेरा कोन्या, के होणा है के नहीं। मैं इसने संभालूं जाके। भारती। माँ। रोण क्यां तै लाग रही है? अर क्यां तै ये आंसू पूंछे है? ये आंसू पूंछ लेगी तो के सोचे, तेरी माँ ने बेरा कोन लागेगा? हैं? बेटा, घणे सोचण की जरूरत ना है। जो तन्ने करया है ना अपनी नणद खातर, वो धरती पे कोई कोन्या कर सकदा। यो एक महान काम है। ये के समझेगी? इतनी या समझदार होती ना, तो उसे दिन भी किमे न किमे कदम उठा सके थी। अर बोलण दे, या तो भौंकण की सै, भौंक के रह जाएगी। पर मन्ने बेरा उस ऊपर आला पे, उसके घर में देर है, अंधेर कोन्या। ठीक है ना? रोवे ना तू, चुप हो जा। नू रोवे तो देख, फिर मेरे तै देखी कोन जा नै। तेरी माँ तेरे गेल खड़ी है ना, क्यों चिंता कर रही है तू? मेरे पर छोड़ दे सारी बात, ठीक है? चुप हो जा। इब रोवे नहीं गी, चाहे कोई किमे कहता हो, ठीक है? तन्ने त्याग दे रख्या ना, वो भूली कोन्या मैं। इब तू चिंता ना कर, जो करना है मैं ही करूंगी, ठीक है? आराम कर ले तू। भाभी, भाभी। पूजा, पूजा। भाभी, राम राम। राम राम। ठीक सै? हाँ भाभी, ठीक सूं, तम बताओ। के बात है? तेरी लाडली भाभी तो ना मिली? वो भाभी। हाँ? मेरी सासू नाट गई थी, बोली तेरी छोटनी भाभी है ना, उसकी तो परछाई भी नहीं पड़नी चाहिए बालक पे। तो क्या हो गया, एक बार मिल तो लेंदी। भाभी, तन्ने के बेरा कोनी, जिसका पेट में बालक हो ना, उसके ऊपर बांझ की छाया भी नहीं पड़नी चाहिए। हाँ, या बात तो है, या बात तो मैं इसने बहुत बार समझांदी रहूं, पर इसका समझ में ना आवे। चल कोई ना, नू बता, तू ठीक सै ना? हाँ भाभी, ठीक सूं जमा। अच्छा, नन्नू मुन्नू? जमा बढ़िया। इब चाहे मुंह ऊपर न कर, चाहे नीचे न कर, बता इब मेरी सासू की बात क्यूकर टालूं मैं? कसम ते भाई, इसने तो बुरा भी लागे है, गुस्सा भी आवे है। आन दे। राम राम। दिखी के बुआ तन्ने? आ जा उरे। किते उसके गेल गेल रही जावे तू, हैं? तेरे ते कै बार कह रखी मन्ने। भाभी, इसने भी ना जाण दिया कर उसके धोरे। मानता ही तो कोनी, बेरा ना इसा के कर रख्या उसने। कदे किमे घोल के प्या रख्या हो। ना, ना। फिर पहला तू भी उसके धोरे छोड़ी रख्या करदी। ए, पहले इसी कोन थी ना, आ जा, चल चाय बनाऊंगी तेरे खातिर। चल भाभी, बना दे। आजा, कितनी बारी कही है घर ने रह लिया कर, पर नहीं, छेती छेती चालेगा, चप्पल भी कोन्या पहरी। भारती, के हो गया बेटा? इसने धर पहले तो। तू फिर रोण लाग गई ना, अपनी माँ की बात कोन्या मानती। ये आंसू पोंछ और इब बता मन्ने, के बात होगी? माँ, अपनी पूजा आ रही है। अच्छा, पूजा आ रही है, फिर इसमें रोण की कौन सी बात है? ये तो खुशी की बात है। माँ, पूजा पहलड़ी कोन रही, बदल गई पूजा। पहलड़ी कोनी, बदल गई? अरे तू कहना के चाहो सै, साफ साफ बता मन्ने। माँ, घर ना आया करती नी, पहले, सब तै पहले मेरे तै मिला करती। अर आज तो मैं ना बोलण लाग गई ना, आज तो मेरे कान लखाई भी कोनी वा। ए, भूल गई होगी, इब तन्ने बेरा सै, जिसे उसके दिन चाल रहे हैं, कोन्या दिमाग में रहती, अर गर्मी में थकी हारी आई, चली होगी भीतर। ना माँ, मैं के जानती कोनी, बाळक तो हुए कोनी, अर दोनों जणी मेरे बारे में के बात करे थी भाई। तेरे बारे में के बात करी? खुल के बता मन्ने, भी या बात थी। तमने के बेरा कोनी ज्योति का, मेरे बारे में के कह है, वही बात उनकी तो। पूजा ने भी किमे कही है? हाँ माँ, मन्ने उसकी कोनी लागी इतनी दिल पे, इतनी मन्ने पूजा की लागी है। के बोली? मैं बोली, भाभी, मेरी सासू ने क्या कह भेजी हो कि तेरी भाभी की छाया भी ना पड़न दी तेरे पेट पे। बेटा, देख, इब मैं के कहूँ, जे उसतै किमे कह दी, तो फिर मुँह सुजावेगी वा, नू कह देगी, माँ ने सुहाण कोन्या होती ने। पर मन्ने बेरा है, तू समझदार है, मेरी बात ने समझेगी। अर तू है ना चिंता ना करे, तेरी बातां का भी मैं समाधान काढ़ के ल्याई सूं। देख, वा कोनी के अपणे लिछमी, लिछमी जो दाई का काम करया करती। हाँ। घणी पुराणी बूढ़ी बडेरी सै वा। अर उसने है ना सारे ये जो रीति रिवाज सै, जो बरत बरत करे है ना, इनका सारा बेरा है, कड़े के करना होवे है, के नहीं। तो मैं उस धोरे जाके आई सूं अर उस तै पूछ के आई हूँ। बेटा, हाँ, उसने यो उपाय बताया है कि जिब तक ये दोबारा अहोई माता का बरत आवे है ना, उतने तन्ने गौ माता की सेवा करनी है। देख, सौ माता है ना, जरूर तेरी सुनेगी, वा इतनी कठोर कोन्या। जो तू ये अपने कर्म करेगी ना, इसका फल तन्ने जरूर मिलेगा। वा भी तो एक माँ सै, और एक माँ का दर्द जरूर समझेगी। अर मैं तो नू चाहूँ सूं, या सेवा है ना, तू आज तै, आज तै के अभी तै करण लाग जा, देखिए फिर इसका फल देखिए तू। हाँ माँ, अगर इसी बात है ना, तो मैं जरूर करूँगी यो काम। हाँ, तो बस खुश रह। अर नू छोटी छोटी बातां पर रोया कर ना, ये तेरे तै बता दिया ना, यो काम कर तू, हैं? ठीक है माँ। आजा बेटा, चप्पल पहर लिया कर। ठीक है, मैं। हे भगवान, देख, सारा दिन इसे गऊ का आगे पाछे हांडी रह या, रोटी खाणा भी भूल गई या तो। टाइम पे ना कोई किमे खाणा ने, पीणा ने, बस इसे की सेवा में लागी रहे दिन रात। हे मेरी अहोई माता, जे किते है तो सुणदी होवे, तो इसकी भी सुण ले। इतनी परीक्षा अच्छी कोन्या होती माँ। इसने जे किमे काम करया है तो भला ही करया है, कोई गलत तो कोन्या करया ना। इसकी इतनी बड़ी सजा ना देवे माता रानी, सुण ले अब तो इसकी भी। गौ माता, मैं पी ले। प्यास लाग रही थी, चाहिए गाड़ी। तन्ने भी यार कई दिन हो गए प्लाट में लगे। हाँ। एक आधा काम मैं करवा दूं? ना, मैं कर लूंगी, थम कुछ और काम कर लो, जाओ। यार, तन्ने दुखी भी तो कोन देख सकता मैं। दुखी क्यों हूँ? गौ माता की सेवा करूँ हूँ। वो तो नु कहा कि पति पत्नी दोनों भी कर सके हैं सेवा, हैं? के एकली तेरे सिमरी है? बस, नु कहा करे, एक बस माँ के ऊपर बात आ रही है। चलो। मैं ही करूंगी सेवा तो। मैं तो नु कहूँ, भगवान तने सफल करे। उरे बैठा हूँ मैं, हैं? चलो, ठीक है। ठीक है, सानी तो घेर दूँ? मैं घेर दूंगी। चलो। हाँ, या फिर घर ना जाओ तो घर ना चले जाओ, जाओ। मारे तो नहीं बे, मैंने बड़ी मुश्किल तो बांधी थी, हाँ, पकड़ के। इब कितने दिन हो गए मैंने सेवा करते करते गौ माता की, मैंने मारे जागी। या तो सही। फिर? चल ठीक से, हैं? हाँ, ठीक है। ए महारानी, तू सारा काम ने छोड़ के इसका आगा पाछा हांडी जावे, या के तने बालक दे देगी? जीजी, मैं अपना कर्म करण लाग रही हूँ, ठीक है? बालक होना है ना होना, वो सब माता का हाथ में है। और सब माता मेरी जरूर सुनेगी। रहण दे, ये नू गऊ माता की सेवा करण तै अगर बालक मिलदे ना, तो दुनिया में कोई बांझ को रवे रे। लाग रही इतनी बढ़ चढ़ के बोलण ने, देखिए ना। ना, शर्म आवे तने, हैं? ये तमाशा दिखा ला रही, नू तो देख ले खड़े सूं मैं। के है? अरे यो के तरीका तेरा? तरीका? बताऊं के तरीका? बताऊं के तरीका? घर में तो टोंटबाजी मारी है, और प्लाट में भी दुनिया तमाशा दिखाण लाग रही है। हाँ, तो टोंट खान के। बताऊं? बताऊं के? अरे फालतू बोले है। मन को आगे ले। तेरा बहू ने समझा ले, क्यों उस बहू के गेल पड़ी रह सारी हाण? के माँ, बढ़िया इलाज कर दिया उसका। मन्ने तो लाग्या कोनी तू इलाज करके आया सै उसका। आज प्लाट में गधा गद दिए सै, मौके पे फंस गई। आई समझ बात? भारती तो उल्टी सुल्टी कहन लाग रही थी। बेटा, एक बात बता, जो इस घर में होया के नहीं, वो सब बेरा है सबने। फिर इतने ताने मारने के अच्छे हो सै? अरे वो छोरा उसके धोरे 2 मिनट चल्या जा है ना, उस खातर भी इतनी बात सुनावे है हदों पार। शर्म आनी चाहिए उसने, एक लुगाई हो के लुगाई का दर्द कोनी समझती। तो माँ, थोड़ी कोन समझांदा मैं, मखा या आदत छोड़ दे, छोड़ दे, हैं? लेकिन वा बात सै ना, के बेरा गेल ते सीख के आई सै ये। ना रे, पहले तो ठीक रह्या करती, बस जिब ते थोड़ी बालकां आली दिक्कत होई है, जिब ते नखरे करण लग गई है। एक मौका कोन छोड़े वा। राकेश। माँ। हाँ बेटा। एक बार उसने देखा ना, रात की उल्टी सी करे है, पड़दी भी कोनी, राल सी आवे है करके। उल्टी सी पड़े है? हाँ। फिर भाई तू रात पड़दी भी कोनी उल्टी। तू रात कोन्या बताई, डॉक्टर के ले जाऊं? अरे। इब रात ने मन्ने कोन बताई, एक बार देख लेना। चलो ले। हाँ, देखता हूँ, सुबह तम बतलाओ, हैं? हाँ, ठीक। मैं पूछूं उससे जाके, के सै अर के ना। के बात राकेश? बेरा ना यार, रात की उल्टी सी हो रही। अरे तो रात की दिक्कत हो रही सै, अरे बताओ सै, अरे बीमारी में कोई नू देख्या करे के, अक सवेरा कोई आओ और सांझ कोई आओ। मेरे पास मोला धरी थी, फाकी धरी थी, मन्ने वे तो दे दी थी, मखा दिखा आराम में हो जा। को आराम होया ना भाई, मन्ने तो नू लगा डॉक्टर के ले जानी पड़ेगी। भाई ले जानी पड़ेगी नहीं, लेके चालनी है। ओ मेरा भोला बेटा। हाँ, माँ। किते डॉक्टर के ले जाने की जरूरत कोन्या। के बात है? खड़ा हो पहला तो। बात के होनी थी, तू बाप बनने वाला सै। मैं बाप बनने वाला हूँ? हाँ। मैं? हाँ तू। अर मैं दादी। सच का माँ? ले, ए मोड़ पट्टी मैं झूठ बोलूंगी? अरे मेरी माँ। भाई। भाई, बधाई हो। हैं? देख कुकर परेशान हो रहा था। मन्ने के कही थी, मैं कहा उसके घर ना देर सै, अंधेर कोन्या, माता सबकी सुणा है, सुन ली ने? हाँ। इब खुश हो जा, और नू कर मिठाई का डब्बा ले आ, प्रसाद भी चढ़ावांगे घरां और सबका मुंह मीठा करवावांगे। इब तो किसा का जिक्र ना करो माता। बेटा, यो माई रानी का चमत्कार सै, चिंता ना करे तू, इस बालक का किम्मे कोन्या हो सकता, क्योंकि मन्ने बेरा है, यो मेरी अहोई माता ने दिया सै। हेलो। हेलो। हाँ पूजा, ठीक सै राम बेटा? राम माँ। राम राम बेटा, ठीक सै के? हाँ माँ, ठीक सां, तामे बताओ। मैं तो ठीक सूं, नू बता, मेरी गुड़िया रानी दिव्या का के ज्ञान सै, दिव्या ठीक सै ना? हाँ माँ, जमा ठीक सै तेरी देवती भी। अच्छा, चलो बढ़िया सै। बटे और गाड़ी गुड़ी पे जा रहे होंगे? हाँ माँ, जा रहे हैं। तेरे सासू ससुरा सारे परिवार में बढ़िया हैं? हाँ माँ, आड़े तो सब ठीक है, घर आली बताओ। सब बढ़िया है बेटा, एक खुशखबरी है। खुशखबरी? हाँ। बता माँ। तेरी भाभी कोन्या के भारती? अच्छा। हाँ, पेट तै है वा, माँ बनण आली सै, अर तू बुआ बनण आली है। हाँ माँ, इस बात का तो मन्ने बेरा ही था, अर मेरे तो बहुत खुशी हुई। बस बेटा, जिसी खुशी हुई, जिसा बेरा है ना तन्ने, वो मन्ने भी है सारा बेरा, पर छोड़ इन बातां ने, खुशी का टाइम है, मैं कोई पिछली बात याद करना कोन्या चाहूँ ना। नू कहूँ थी, एक बार आ जाइए बटेऊ ने लेके, हैं? ठीक सै माँ, आ जाऊंगी। हाँ, मिल जाइए सारे तै। ठीक है। है, चौधरण तै बता दिए एक बार, वे भी आ जाएंगे। ठीक सै माँ, मैं ले आऊंगी। ठीक है, या देख, या रोन लाग रही मेरी दोहती, इसने चुप करवा तू। ठीक सै माँ, करवाऊं। ठीक। ए ओए माता, जिसी हमने टूटी उसी सारयां ने टूटिए। देख, यो था माता का चमत्कार, जो इतने दुख तकलीफ देखण के बाद भी यो दिन दिखाया है। किसे ने सही कही है, चमत्कार नहीं नमस्कार है। तेरे तै भी समझाऊं हूँ, तन्ने भी थोड़े ताने कोन्या मारे इसतै। अर आज देख ले, माता ने इसा चमत्कार करया कि सबकी बोलती बंद कर दी, अर जो भी ताने मारया करते, उनके ताने भी बंद हो गए। इसे वास्ते कही है, भक्ति में ही शक्ति है। जिब आपां कोई भी चीज है, कोई भी देवी देवता है, उनने सच्चे मन तै याद करां, सच्चे मन तै ध्यावां नै, तो वा जरूर पूरी होवे है। अर मैं तो सारी माता बहना, जो भी लुगाइयां हैं, जो भी यो व्रत करे है अहोई माता का, उसने सबने इस दिन है ना, ना तो देख सुई में धागा पोना चाहिए, ना ही कोई चाकू छुरी का किमे भी काम हो, सब्जी काटनी हो और कुछ हो, यो काम नहीं करना चाहिए। अर ये माटी मुट्टी लेण जावां हां, इसका तो नतीजा, इसका फल तो तमने देख ही लिया, अपना घर में ही होया है। तो भाई सारयां तै हाथ जोड़ के या विनती है कि इस दिन यो व्रत सच्ची श्रद्धा तै करो और इसा कोई भी काम ना करो ना जो इस दिन ना करना होवे। हमने करया था, उसके फलस्वरूप म्हारे गेली के होया, या तो माता रानी दयालु है जो सुन ली अर म्हारे घर में पोता हो गया। तो तम इसा कोई भी काम ना करियो ना। अर माता रानी तै या इच्छा करां हम तो, जिसी हमने टूटी उसी सारयां ने टूटे। जय अहोई माता। जय।